तू के कहे, थारा कसूर कोनी? अगले ने दहेज का केस कर राख्या है। हमने तो आज तक 5 रुपये कोनी मांगे जी किसे, विदा भी लेके राजी कोनी। अब दहेज की कहो। थारे कहे तै कोई कोनी माने, सारे सबूत थारे खिलाफ जा रहे हैं। अरे इब तो सजा ए होगी। तेरे तै कई बार बता ली मन्नै आराम तै, ठीक सै? माँ कहे ना वो काम कर लिया चुपचाप, बार बार माँ के मन्नै मत सुणाया कर। अच्छा, थारी माँ तो काल नू कहेगी, कुआं में कूद जा जाके। क्यूकर कूद जाऊं? क्यों? आज तै पहले कही कदे कुआं में कूद जा? कह भी देगी, इसी लुगाई का भरोसा ना मानती मैं। एक तो थारी माँ का कोई एतबार कोनी। एक तो बोलने की तमीज रख। ओ। ठीक है, थारी माँ का एतबार कोनी, फलाण ढिकड़। ओ। हैं? वा आदत पड़ गई मन्नै। दांत क्यों नहीं दिखाओ? ऐसा मनवन। मतलब ये बात मजाक में चाल रही है, तुम सीरियस ना हो। तो फिर ये मजाक क्यों है? यो बोलना तरीका है तेरा? तेरी माँ तन्नै कह दी कुआं में डाक मार जा, तो बोलना तरीका है फिर तेरा? तो थारी माँ आगे तो ना कही ना, और कोई और 5-10 आदमी बैठे, थारे आगे तो कही है। फिर नू बोलेगी? सेंस राख थोड़ी बोलने की। होगी सेंस, आगे तो मेरे तै बोलण की टाल करियो, जो किमे बातें ना करूंगी। ये हंसी मजाक भी ना कर सकती के? आप तो चाहे किमे भी कह लो। ये हंसी मजाक है क्यों? हैं? ठीक है, जब मजाक ना था ना, तो गलत भी ना था किमे। ये बात हूँ। फिर भी बोलने लग रही, मैं नू तेरी मेरी बात हो, हंसी मजाक लग रहा है। माँ की बात क्या है सीधी, अबे नू हंसी मजाक था। तो माँ खातर भी किमे गलत ना कहा, सच में एतबार कोनी उसका किमे। मैं नू रैपटे खा ले और दो चार में। मार ल्यो, मार ए सको, और के कर सको? कायर आदमियां के काम होया करे लुगाइयां पाट ठाण के। मतलब वो आदमी सही है जो थारी सुणे जा, अपनी माँ के बारे में सुणे जा, किमे काम की नहीं कहता है, वो तो हो बहुत बढ़िया। और जो थारे तै जायज बात कह दे या थप्पड़ मार दे, गुस्सा आ जा, तो फिर कायर हो गया है। बहुत बढ़िया, अपनी जुबान का भी कसूर मान्या करो थोड़ा बहुत। रहण द्यो, या बात तो ना कहो, बात बात पै हाथ ठाणी आदमी। 1.5 साल हो गया ब्याह ने, कै बार हाथ ठा दिया तेरे पे? हैं? ये एक थप्पड़ मार दिया तो बात बात पे मार दिया। मारो हो तो बात बात पे। झूठ बोल। गलत के कहूँ हूँ? बस। ना मैं तो सूं ए झूठी, थाम साचे और थारा कुणबा साचा। बस। सबतै पहला तो थारी माँ साची। कैमरे लगवाने पड़ेंगे घर में, फिर आप बैठ जा, कौन झूठ बोला, कौन सच बोल रहा है। ठीक है, आदमी आता तो रहा कोनी भी। कहूँ किमे, करे किमे, बात किमे पावे। मन्नै 1.5 साल में बेरा पाट गया थारी माँ किसी की है, किसी की ना, कितने चेहरे लेके घूमे है। अर थमने शुरू का, थम अपनी माँ गैल रहण लाग रे, थमने ना बेरा पट्या इब तक? मन्नै सारा बेरा, ठीक सै, जब बे कहूँ। किमे ना बेरा, या फिर किमे ज्यादा बेरा है। के तो समझदार कम हो, के किमे ज्यादा समझदारी दिखाओ, एक ए चीज है। तो आपणे आली मत चलावे, ठीक है? तू घणी समझदार है ना, स्याणी ना बण्या कर घणी। इतना का जो काम कर लिया है, ठीक सै? हाँ, थारे घर में तो जै किसे ने रहना है, दो टाइम की रोटी खाणी है, तो वो बावला बन के रहो। उसके गैल किमे होण लाग रहा है, वो भी वो चुपचाप बर्दाश्त करो, और किमे बोल्या जा रहा है उससे, तो वो भी वो चुपचाप सुनो। मतलब किसे कोनी इसी शक्ल हो के? बढ़िया साड़ी सुड़ी पहर के, मैचिंग की, मंगलसूत्र लाके, लाली लिपस्टिक लाके। दिखावा, सिर्फ दिखावा। बांगा पावां। क्योंकि बता रही ना, दिखावा। जब भूंडी सुंडी रहूं ना, और किमे ना पहरूं सुथरा, तो बाहर के लोग थाने ताना मारे। रहण दे। मेरे तै किमे ना कहे। पड़ता जा, बाहर के देखे जाए सब। मजबूरी है थारी, सुथरा ओढ़ाना पहराना, और किमे कोनी। या भी मजबूरी हो किसे की? ना कदे हाथ पे ल्याके कोन धरो 1 रुपया भी। रुपया के करेगी थोड़ा? वही तो बात है। फिर भी? क्योंकि वा बात तो बाहर के लोग आगे जाणी कोन्या, और पहरूं ओढ़ूंगी, वा तो बाहर के लोग देखेंगे। गेट तो भर जा। रहण दो बस, मेरे गैल ना दिमाग खराब ना करो। काम करना रहे मन्नै घर का, क्यों खड़ी हो ले? काम करके बैठी हूँ। थम जाओ। बैठा मैं भीतर बैठ। क्यों बैठूं भीतर? चल ते खड़ी हो गेट तै, मैं सही कहूँ, ठीक है? कोनी जाती, बात खत्म। जाएगी, घिसड़ती जाएगी, रैपटा कर लेनी फिर। खड़ी हो ले। आज घिसड़ाती ए भेजो, क्यूकर जाया करे? तू फिर तेरी माँ तो फोन ले बैठ जाएगी। मेरी माँ का थमने के डर लग गया है? डर तो कोन लागे, बेचारी बूढ़ी दुख पावे है जी खामखा। रहण दे बस, बेचारी, बेरा है किसा प्यार प्रेम है। हाँ, तो जब मैं कहूँ ना, बात किमे कोन, तू चार बताओगी। ल्यो ना, थारे तै 10 फुट की दूरी बना लूंगी, बोलण की टाल कर दूंगी, थमने के मतलब, कित्ते बैठो? मतलब, बैठेगी मेरे धोरे फिर भी। मन्ने शौक कोन थारे धोरे बैठण का, थमने शौक है ना, इतनी देर में उठ के जा ल्यो। और मैं जाऊँ भीतर, तू पड़ी जाके इन्वर्टर में। जावा, थारी माँ के खुड़के बुड़के करण लाग रही, सुन ल्यो भीतर जाके। तन्ने कहंदी भांडे धो ले जाके अपने। धो लेगी आप, जरूरत होगी तो। मैं तो जब टेम होगा जब बे करूंगी। तो किमे नौकर कोन लाग रही थारे घर की, जो थारे कहण पर करूंगी। बस चटर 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 बोले जा है। मशीन फिट हो रही है भीतर बोलण की कोई? डटा है कोनी। बोलण आली कोन्या, काम करण आली मशीन फिट हो रही है मेरे भीतरले में, जब बे तो लागी रहूं सारे दिन। पहले कौन माथा मारे? पहले ही उठ के चले जाओ और। ये बेरा था ये, नू चोंच में डाटे कोनी की। साहब बर्फ बेचने भी कम रुके मार देता है। थारे घर का काम करण तै बढ़िया तो बर्फ बेच ल्यूं, 2 रुपये तो हाथ में आवे। या चादर भी धोवणी थी बेटा। धो देगी, मैंने कह दी माँ। वा ना धोवे। क्यों? धोवे कोनी, हरामण बहू आ रही सै, काम की कोनी। माँ बेरा कोनी, वा नू कह तेरी माँ नू चढ़ी रह काम नै लेके मेरे माँ ऊपर। तो बदनाम होया ए करै, मन्नै बेरा सै नी लाल लत्ते आळा की। मन्नै तो कई बार कह ली माँ, मैं तो उस ना बोल्या अर काम कर लिया अर मामा के। उसका? फिर बेरा के कहेगी? दहेज दे राख्या मेरे बाबू नै। दहेज, अच्छा। गाड़ी दे राखी है, पैसे दे राखे हैं। फिर? ठीक है, मेरा जी करा तो काम करूंगी मैं। ये कौन सी बात होगी यार? हमने मांग्या थोड़ी था, उसके बाप ने अपनी मर्जी दिया है। अब एक छोरी राज करे है, बरते है, घर का सामान हम तो यूज करते कोनी। बेटा, हमने के मांग्या था दहेज? हमने तो न्यू कही थी, एक सुखी छोरी और उसने भी हम पहरा के लत्ते खुद ल्यावांगे। क्यों? उसने बेरा था अपनी बेटी की, जितनी उसकी जबान टूट रही सै, उस जबान के ऊपर उसतै दे राख्या है, अक लोच लोच के खावेगी। क्यों? शरीफ थे हम। जब तो माता ने भी ध्यान ना दिया, उड़े सिंगर के चली गई अपने ले। हाँ, बहुत सुथरी है बहू, ना तो आस पड़ोस में बूझ, लुगाइयां तै बात कर रहे हैं तो बेरा पाटा है परिवार का, छोरी का। तन्ने भी कोनी ध्यान दिया माँ जब तो। बेटा, मैं के उनका मैं बड़ के देख रही थी? रिश्तेदारी अक रिश्ते आळे झूठे हों सैं। हाँ, हाँ, कह तो रही थी मैं इनतै, हम तो झूठे सां ही, और म्हारा सारा खानदान झूठा। तेरी ने बातां की वजह तै तो इसा हो रहा है। कमी भी ना सै। तू बोलण की तमीज सीख ले। तेरी के है? के बात है? बेबे लागे के? मैं तो बोलण की तमीज सीख ल्यो, अपनी माँ तै ना कहते थाम। के कहूँ? यार, के बोलण लाग रही, शर्म आओ थोड़ी बहुत। के कह दी? मेरा बेटा सै, जाम राख्या सै, अर कुंजड़ी, तू के जाणे? अच्छा, मैं तो कुंजड़ी, घर तो मेरी गैल बसैगा, पाल तो मेरी गैल पड़ेगी। अब कोई दूसरी लैन की जी में ही भी। हाँ, तू अनोखी आई सै एक नई, मैं के ब्याही आई थी इस घर में? के बात है? यो बिजनेस खोल रख्या है के थमने? अब बहू में थोड़ी बहुत कमी है तो घर तै काढ दो, दूसरी ब्याह ल्यावांगे, दूसरी में कमी लिकड़ जाएगी तो तीसरी ब्याह ल्याओगी। इसा काम में क्यों करे तू बोलण का? तू रूसर काम करे। मैं काम करूँ हूँ? हाँ। काम तो तू करण लाग रही है। बस बैठ जा, के मन्नै लेवेगी? के बात है? ये क्यों माथा पै हाथ धर के बैठ के बोलते कोनी अपनी माँ नै? एक बार तोड़ कर लो ना, फिर बोलूँगा। कद्दे ना होयो तोड़ तो। तो बोलो। जिंदगी में भी ना हो। तू आई सै ना उस दिन तै म्हारे घर में तो यो लट्ठा बरस रह्या क्या है? के तन्नू कर अपनी दो पो के खा ले, समझ गई? ब्याह के ल्याई सूं अर पोई पाई खांगी अर तेरे धोरै चूरमा बनवाऊं अर तू ना बनाओगी ना, तेरा घुस्सिया के टेकेगा मेरा छोरा। हाँ। क्यों? मेरे कहे मस। के बात? के घोल के प्या रख्या है? अब किसे मंत्रा में ले रख्या है इसने? दूध प्या रख्या सै, दूध है। मैं कह रही ना, यो करेगा तेरी लाला चोपड़ी, मैं ना करूं और मैं खुआऊंगी तन्नै आगे तक गरम गरम फुलके। तो तेरा तो बाप भी आके ना बनावेगा। हाँ, मेरा बाप जरूर बनावेगा। तू देखिए। डट जा एक बार, डट जा। माँ, एक बात बता दूं, आड़ै तै चाचा रखा है, परंतु तैसे गल ले लीब। क्यों माथा मारा इसका? मेरा सिर में दर्द हो जाए। किसकी कहूँ? तेरी कहूँ तो मर गया, इसकी कहूँ तो मर गया। अरे यार, तू जमा शर्म तार के धर दी तन्नै। दो रोटियां की बुलाने देने लग मन्नै तो थारी माँ नै देख के शर्म तारनी पड़ी है, ना घणी इज्जत आली थी। या मैंने कुछ पंचायत में बोल जावे, या इसी बीरबानी सै। इसकै शर्म कोनी माड़ी सी भी। स्यामी ना बोल्या कर, रोटी राटी दे ना दे। अब मुंह ना देखते, माँ के बोलण लाग रही है। के बोला? और ये भी मेरी बुराई कर रखी, आप चुपचाप बैठे सुणन लाग रहे, क्यों? के बुराई कर दी तेरी? अच्छा। अब तो छोटे हैं आपां, के दो बात कर दी, के फर्क पड़ा है? छोटे मैं तो लाड प्यार तै क्यों ना रखती? ए बहू, मैं मेरा बेटा तै हजार बारी बात करूंगी, फिर तेरी बीच में बोलण की कोई जरूरत नहीं सै। तो बूढ़ी मेरे बारे में बात नहीं करेगी, साफ सुथरी बात या है। यो हाथ नीचे कर ले, मैं आंगली तोड़ के चार घलवा दूंगा इसका। हाँ, अपनी माँ की जबान क्यों ना बंद करते? हाँ। बात क्यों ना काट के गिरते? खो दे धरती पर तो माँ नै, तेरा ताली, चली जा। ली जा। चल। मेरे बारे में बात ना करिए, बता दी है ना, मैं फेर आऊंगी। तू तले गया मना के ना, के मन्नै इंटरफेयर करेगी, चली जा। अंग्रेजन बनने की तो टाल कर दे, और मैं ना कितना इंटरफेयर करती, पर मेरे बारे में बात करोगे ना तो सुनोगे बराबर। बतला लो, सुलझ जा, जा बताइयो मन्नै। जा, इब जा ना, गल गल ठा लेगी। क्यों? सुहाण कोनी होई। पीछे पीछे हांडी जाऊं, भड़काए जाऊं। आ, सुहाण कोनी होई। सुहाण कोनी होई। हाँ, वो तो गया उठ के ना। तू जा ना, बेशरम है। आगी कुंजड़ी किते की, उठ के ना ठा ल्याई काठ का डंडा। अरे ले आई, मैं धन ले आई। चुप हो जा, मुंह ना मत। हाँ, यो लोवा दुनिया देवै सै, तेरा बाप ने के न्यारा दे दिया? मेरे बाप ने तो न्यारा ही दिया है। हाँ, दिया। इस घर में। तेरा में कमी थी। सारा घर मन्ने भरया है। हाँ, तू चल अड़े तै। खबरदार सै म्हारे बीच में बड़गी तो। इब तो भाई ये तोड़ करके जागा बस, बहुत दिन हो गए। यो कद्दे मेरा टाइम पर फोन ना उठा। हेलो, हेलो। हाँ बेबे, ठीक सै के? ठीक सूं। तू के खबर ले है, ठीक सूं कि नहीं? क्यों? नाम नाम का भाई है बस। तू किसी किसी बात करे है ये? किसी किसी के करूँ हूँ? मेरी बात सुन, उरा आ जा तू। उरा आ जा? हाँ। के प्रोग्राम सै आड़े? प्रोग्राम किम्मे कोनी, तन्नै बेरा है, इनने मेरी नाक में दम कर रख्या है। नाक में दम कर रख्या मतलब है? तेरा जीजा ने कई बार ठा लिया मेरे पे, और आज फेर ठा आया है। आठा है? और इब तू लात घूंसे मरवाण के चक्कर में है के? अरे मेरा कहने का मतलब यो है, मारण का के मतलब बने उसका? मारण का यो मतलब बना, उसकी माँ के स्यामी ना बोलो, उसकी माँ कह ना, उस्से तरह आगे पीछे काम करे जाओ बस। कौन सा मतलब होया भाई, या बता। तू काम तो पिटण के करण लाग रही है, बता नू कह, मौसी आगे बोले तू? भाई एक बात बता, तेरे में समझ कोनी के थोड़ी बहुत भी? अरे बाबू ने कितना के दे रख्या इनतै, इनने तो चुप रहना चाहिए, सारी अपनी सुननी चाहिए। और ऊपर तै तू ए मेरे तै नू कह, तन्ने काम पिटण के कर राखे हैं। तो बेबे, अपन खरीद थोड़ी लिए। भाई, खरीदे कोनी, पर इतना दिया पीछे ना बेटी दुखी नहीं होनी चाहिए, इस बात का बेरा है कि नहीं? तो कौन सा मॉल बंद होया था पहले? कितना सामान दे, बोलेगी नहीं। ठीक सै मेरे भाई, गलती होगी, तेरे धोरै फोन कर दिया। और मर जाऊं ना, उस दिन आ जियो मेरी लाश ठाण नै, फूकण नै मन्नै। आऊं सूं। मौसा। हाँ जी अक्षय। राम राम। राम राम। और अक्षय ठीक सै? हाँ बढ़िया, अपनी बताओ। किस तरह अचानक आणा हो गया? अचानक तो बस वो बेबे का फोन आया था। अच्छा, के बात होगी? बात की तन्नै बेरा कोनी मौसा। वा बात तो ठीक सै बेटा, घर परिवार सब ठीक ठाक सै ना? मौसा, राजी खुशी कड़ै होती। वो फोन आया था बेबे का, वो जीजे ने मार पिटाई कर दी होगी। अरे बेटा, इसी कोई बात कोनी, छोटी मोटी बात हो जाया करे। हाँ जी। अरे परमी। वो ठीक है बेटा? हाँ, ठीक हूँ। कई दिन में गेड़ा मारा तन्ने भी। क्या हाल है? कई दिनों में दिखे थे, कई साल बिता दिए आंदे आंदे ने। बड़ी ना, मैं एक बार पीछे भी आया था। मैं कोनी रहा ना। अच्छा बताओ, भ्याणी जा रहा तू? भ्याणी, सारा दिन भ्याणी रहूँ, तो छुट्टी थी जाता। अरे के डाढ़ी डाढ़ी के कहता? डाढ़ी तो आज बड़ी बड़ी रहा करती, नहीं पहचान में ना आंदा। बस कटवा ली दीवार। और बता। लागे सकसे है। छोटला भाई तेरे ला, नहीं लागे सकसे है। बाबा रामदेव बनेगा। ठीक है। ईब कड़ै बनूंगा मौसा, पहले ही बात कर रहे हो। चा बनवा लिया ना, ये ले जा, ले दिया भीतर में। और सुना बेटा? और तो मौसा न्यू है, देखो। इसा था, थोड़ा पड़ोस का काम था, घर भी की बात हो। हाँ, तो मैं जब चुप हो गया, मैं देख के चुप हो गया था। तो उस समय समझदारी हो है। मौसा, वा तो समझदारी कर ली, चलो कोई बात कोनी। बाकी नू देखना चाहिए, वा तो बालक सै, बोल भी दिया करे गुस्से गुस्से में, फिर मारण का तो कोई हक ना बनता। बेटा जी, कोई बात कोनी, ये बोले ही वो टेढ़ी है, गुस्सा में बोले, छोटी छोटी तो मैं बात। या तो मारण का कौन सा हक बने है? मारी। लुगाई के मार दी, भीत के मार दी, एक ही बात सै बता। लुगाई भी समझावांगे, इसी कोई बात कोनी, हो जाया करे छोटी मोटी लोग लुगाई में, ये थोड़ी ठा अर फोन कर दिया। राम राम मौसी। और ठीक सो? आओ बैठ जाओ। किस टाइम आया? इब्बे आया मौसी। अच्छा, ठीक ठाक सै ना? हाँ, मैं तो ठीक ठाक हूँ मौसी। ठीक ठाक के हो, प्रिया ने फोन कर दिया इसके धोरै। कोई बात ना, बालक सै, कर दिया तो आ गया, इस बहाने मिल तो जाएगा। मिल तो जाऊंगा मौसी, फिर भी आप समझाया करो। बेटा, अपने बालक ने कौन ना समझावे, और फिर माँ बाप तो न्यू सोचेंगे, अक बालक राजी खुशी रही जावे। तो इसी के बात होगी उनके बीच में जो मार पिटाई पे बात आ जाए है? बस वा थोड़ी फालतू बोल जावे, उसतै छो बर्दाश्त ना होता, इतना ही हो सै बेटा। मैं बीमार हो रही, मैं तो न्यू तो मौसी मन्ने बेरा है। हाँ। कम तो वा भी कोनी, बोले जा पटर पटर वा। हाँ। अरे बेटा, बसाणा उन्ना ही न सै। पर इतना हो, प्यार तै बोल दे, समझ में आ गया। देख बेटा, भाण बेटी का है ना, कंट्रोल का बोलण का हो। बेटा, कुलदीप का भी थोड़ा हा बालक सुभाव सै, बालक सै, आपसरी में उनकी तू तू मैं मैं हो जा, फिर उसे के उसे हो जा। हम तो बीच में भुंडे होण के सां, हम ना बोलां। मौसी, बीच में तो बोलना पड़ेगा। कई बार है ना, छोटी छोटी लड़ाई है ना, घणा बड्डा रूप ले लिया करे और घर का उजाड़ हो जाया करे। बन जावे और बड़ी बात बढ़ जावे बेटा, समझा जाइए, उसने भी समझा दिए और प्रिया ने भी समझा मैं तो कौन समझाणिया हूँ, वा भूंडा मुंह करे रे, जात आ गया, मैं तो थारे तै कह सकूँ और थम समझाण वाले। देख, आ गया घणा बढ़िया, और समझा के जा। चलो, इसी कोई बात कोनी, तेरा आगे बैठ के समझा देंगे। बेटा, हम तो कुलदीप ने समझा देंगे, फिर तेरी भाण ने जरूर समझा के जाइए। इतनी जबान लाग रही सै, उसकी जबान घणी टूट रही सै, और इन बोलां ए के कारण वा पिटण लाग रही सै। जै मौसी, मौसा कहण लगा, तेरा आगे समझा देंगे, मैं भी थारा आगे कह दूंगा सारी बात। चलो बेटा, घर भी बस जावेगा इनका, और जै न्यूए चालते रहे ना, तो बेटा हमने लिकड़ना पड़ेगा। क्यों, इस राड़ में हम तो पा देवां ए कोनी, हम तो चले जाएंगे, किते किराए पर रह लेंगे। ना मौसी, क्यों जाना पड़ेगा? तो क्या करां इनकी कलेश में? कोई ना, जाऊँ मैं भीतर, हैं? बेटा, काल की बात है, गली तै बाहर आवाज आण लाग रही थी, पड़ोसन भी कान लाग कै सुणे थी। कोई बात कोनी। तेरा छोरा भी कम ना सै, उसके भी जबान लाग री सै। और आया सै ना, तो किमे बात सै लगा के जागा यो। डट जा तू। जा बेटा, मिल ले अपनी भाण तै। उरे तो बात चालती रहवेंगी न्यू। कोई ना मौसा, जाऊँ। और के, जा मिल ले। बार बार नहीं कहूँगा मैं। मैं भी बार बार ना कहूँ। और 1 घंटा हो गया माथा मारते, इब चुप हो जियो। फिर तन्नै या ठा है, देही में तै लिकड़े जा है। इब का ठा के दिखाओ, मन्नै अपने भाई धोरै फोन कर राख्या है। फिर तेरा भाई के तोप है? तोप ए है मेरा भाई तो, और मेरे खातर तो थानेदार ए है। गलत करेगी तो पिटेगी, लिमिट में। ना, थम तो किमे गलत करते कोन्या, पिटणी ए थामनै भी है। भाई, आ गया रे। राम राम। के बात? इस तै के मेल भेंट करो हो? इसकै भी लठ द्यो सिर में। ये बात सै इसकी। क्यों बावली हो रही है? भाई, तन्नै ना बेरा, पिछले 1 घंटे तै माथा मारण लाग रहा मेरी गेल्यां। मन्नै इनका ही बेरा है, तेरा ही बेरा है। भाई, ये बाहर तै किमे और है, भीतर तै किमे और, तन्नै ना बेरा इनका। इतनी लड़ाई माच रही है तो खूब बुराई करेगी, और थोड़ी देर में सही हो जाएगा ना, फोन करके, "माँ, इतना बढ़िया है, माँ, तन्नै ना अरे भाई, किमे बढ़िया ना, छिकली मैं तै। ले जा तो आ रहा है, छिकली तक से। आप भी किसी बात करो। तो बराबर हो गए इसके। तेरा कहना है छिकली, छिकली तो ले जाइस ना, आ रहा ना, पर पाछा कह के मन्नै छोड़्या। मेरी बात सुनो, इस्से खातर बुलाया मन्नै मेरा भाई, आज तोड़े करके जागा, कित बहम में हो। और तू फिर मेरा पक्ष क्यों ना लेता रे? तू इन्हें कानी बोलण लाग रहा है। ये कितनी बावली हो रही है। पक्ष ले, बता क्या करूँ मैं? ना किमे ना कर, क्यों भाड़ा भी क्यों लगाया डाण का? क्या तन्नै बता? बेबे, पक्ष कित और लिया जाया करे, आड़ै सारे अपने हैं। इसमें क्या मतलब है? इन्हें तो कहना बांगड़ बजवाने का मतलब सै। मतलब मेरी ही गलती है के भी? देख ले। कितना चिल्ला है तू। भाई, जे किमे बात ना होती ना तो मैं तन्नै ना बुलाती। मौसा मौसी बैठे हैं बाहर। वे मेरे तै भी बाहर के हैं, उनने कने सीख्या मन्नै यो बोलना। बाहर ना थी, सरपंच बैठा हो, इसने हत्या ना करी किसी की। फिर सरपंच खाण नै दे है। अबे भी अपनी जुबान पर लगाम लगा। बहुत बोल रहा था तो। लगा लिया भाई लगाम, ये भी मैं इन पर लगाम लगाऊंगी सारे पे। ले। घर ना चाल जाया करती, तेरे छोटे थे मैं, आड़ै कौन चालै? घर आला तेरा यो। तो भाई, बिना फालतू की ना सुनी जा, घर का काम भी करूं मैं। तो बेबे सारे करे, तू न्यारा करे। घर का काम करना और कौन होगा, भारता होगा। फिर भी थारी माँ सुणाए जा है, सारा दिन चिड़चिड़ राखे जा है। ऐसे के मैं हूँ, मेरी तो लिहाज रख ले। न्यू बोल। अरे तो तेरे तै तो बुलाया इस्से बात खातर था कि भाई मैं दुखी हूँ और तू आके इन तै बात करके जा। या दुखी। तू तो न्यू आया है उरै जुकर मन्नै ये दुखी कर राखे हों। इब न्यू बता, तेरे कहने पर लड़ पड़ूं मैं, है ना? जै इसका किमे हो गया फिर, और मेरे किमे हो गया फिर? और मेरे किमे हो जाएगा तो? तो कित जाओगे सारे? तू इतनी बोलने लग रही है, अगला फिर भी शांत बैठा है। ठीक सै, इब थमनै करके ही दिखाऊंगी, बहुत दिन हो गए बस। ये बात समझी, ये वचन भरा। कोई नहीं। Minute, minute. वचन ना भरूं इब, इब तो करके ही दिखाऊंगी। तू या करके देख, कुर्सी पे जाए पड़ेगी। हाँ, यो ही करोगे। क्यों, यही बात भर राखी थारी माँ नै थारे कानां में। देख लिया भाई, के बोलण लाग रहा है। इब तू सोच ले भाई, तेरे आगे ही न्यू बोलण लाग रहा है, तो गैल तै तो के घाट घालता होगा यो। मैं के सोच लूं, तै चुप ना होंदी। खुद में कमी ना दिखा, दूसरा में दिखा सारी कमी। ना सही है, मैं कह रही हूँ, इब तो देखियो तम, थमनै इसी करके दिखाऊंगी। और भाई, सब किमे तेरी वजह तै होया है, तन्नै उरै आके भी मेरा पक्ष नहीं लिया। बेबे, तन्नै तो बालक की चाबी भर ली, मेरी मेर ना लेंदा, मेरी मेर ना लेंदा। ठीक हूँ, बस मेरा भीतरला भर गया आज। एक तेरे तै उम्मीद थी मन्नै। चुप हो जाओ तुम तो। ना बोल रही मैं थारे तै। छोड़ दूंगा यार। यो इसने इसका, यो खाली पेट सै, इन्हें किमे चा पानी पिया, तेरा तो भर गया भीतरला। बैठ गया ना, फोड़ बात न्यू देखना अगला बात। काम तो करे इसने कलाकंद खाण आले। चा पानी कौन पिया अभी ना? इसी है गुस्सा में। यार, गुस्सा तो है, वो लिमिट तो किसी चीज की यार, फेर न्यू कहते आठ आदमी, आदमी इज्जत सी कराओ अपनी। तो इज्जत निभानी पड़ेगी जी। निभानी पड़ेगी, रोज का खसमाना हो गया, निभा ली, तुम तो निश्चिंत हो गए। अब हम क्या करां बताओ? तो तू की बात सै। तू भी यार फोन कर दिया ना, कह सकता था, तेरा घर सै, तू संभाल। कल की मैं ना कर ले इस बारी, इसी या। न्यू तो कल भी नहीं बात जाया करती। न्यू तो शामिल है। प्रिया, टिफिन ल्या दे ना, जाऊँ फिर मैं लेट होने लग रहा। हाँ। टिफिन ल्या दे, जाऊँ लेट। कोनी बनाया मैंने टिफिन, उड़े खा लियो कैंटीन में। क्यों? इब किमे काम ना करूँ मैं इस घर का? क्यों, मेरे भाई आगे तो मेरी बुराई कर दी दुनिया भर की, फिर ये फायदा भी के काम करण का? किसके धोरै बड़ाई लेणी है मन्नै? ये तेरे भाई नै बेरा कोनी के तेरा, 20 साल उड़े थे तू। तो जब मैं तो कहूँ, इब मैं ना करूँ किमे भी काम। अपनी माँ पे करवाओ, अपने बाबू पे करवाओ। फिर वही बात कर दे सवेरे पहले। के बात कर दी? न्यू देख ले, ड्यूटी पे जाने का टाइम हो रहा है। तो जाओ ना ड्यूटी पे, मन्नै रोक राखे हो। तो माथा क्यों खराब कर सवेरे पहले? मैं किमे माथा खराब ना करती, क्यां तै बोल रहे हो मेरे ती? यार, टूर बनाई जा तेरे पे। कोनी बनाई जा, और ना बनाऊं। अपनी कैंटीन में खा ली और अपने माँ बापू की। तू सिखाओगी मन्नै कड़े खानी है? तू बताओ कैंटीन में खाऊंगा मैं? हद पार ना कर आदमी। बहुत दिन हो गए तने, पर इब बर्दाश्त ना करूं। तेरे तो बात बात पे चालण लाग गए। खुद के लक्षण भी देख ले, खाली मैं इतना लक्षण मेरे ठीक हैं एकदम, पर थारे ठीक कोनी। अर मैं कहूँ थी ना, मन्ने इतनी मजबूर ना कर दियो कि मैं किमे गलत कदम उठा दूं, पर थारे समझ में ना आवे। आज जे फांसी खाऊंगी बस। देख रही। आज तो टंटा ही मिट गया। बात तो सुन प्रिया। मर। रोज का खसमाना कर रखा है, मारूंगी, मारूंगी। हाय, रसोई खुली सै, कदे बिल्ली बड़ जा, दूध पी जा। ताला बंद है। सुणै सै के? सुणै सै? कुलदीप है? कुलदीप है? के बात होगी? क्यों चिल्ला रही है? ए प्रिया। के बात होगी? क्यों चिल्ला रही है? कुआड़ बंद सै भीतर के। फिर के बात हो? कर लिया बालकां ने कुआड़ कूड़ बंद? हैं? प्रिया, ए प्रिया, खोल बेटा कुआड़। ओहो। पूरी फंस लटक रही है। चाला हो गया भाई, बढ़िया चाला कर दिया रे। अरे निर्भाग की चली गई थी, देख। प्रिया, प्रिया बेटी, तन्ने के करया? फोन मिला साइड पे सी। फोन मिलाऊं। कुलदीप बेटा। हाँ, कित है? ऑफिस में? हाँ। जल्दी घर आ जा बेटा, फटाफट। के बात होगी? ये बेटा। और आके बताऊंगा, जल्दी आ जा। हम तो लुट गए। हाँ जी, कई बार होगी फोन करे, आया कोनी कुलदीप। ये आ गया बेटा, आ जा। बेटा, फांसी पे लटक रही थी। तेरी माँ भी बाहर जा रही थी, घर में कोई कोनी था। बेटा। सवेरे थोड़ी कहा सुनी होगी थी बाबू इस गेल्या मेरी। अरे कहा सुनी हो जाया करे लोग, किसकी कोनी होंदी भाई, इतना कदम ठा ले होगे। बेटा, घर में कलेश काम ना होती, उन्हीं घर में बड़ गई। मैं तो न्यू सोचूं था कि न्यू कह, मन्ने के बेरा था। अक्षय आओगा, उसने के मुंह दिखावांगे बेटा? मैं तो न्यू सोचूं था माँ, मैं डराण खातर कही मन्ने, मन्ने थोड़ी बेरा था सच्चे फांसी खा जाएगी। बेटा। आजकल के बालकां में क्यों सहन शक्ति सै कोनी बेटा। इनके घर क्यां का भी सबर कोनी हो। देख लिए इनके घर के के कहेंगे बाबू। बेटा, जिसकी बेटी चले जा है, उसे किस तरह सबर होगा? तो बाबा, अपनी गलती है कोई इसमें बाबू? बेटा, अपनी बाळ भी न्यू कर देती ना, तो अपना के पेटा भरता। बेटा, खड़्या नाश हो गया। अरे न्यू देखो आगे क्या होएगी हमारी गैल। आ जाओ जनाब। अरे नीच आदमी हो, तुमने शर्म ना आई? स्याणे बन रहे हैं। देख, इतना गंदा कर्म करके। भाई तू चुप हो जा, इब हम करांगे के कार्रवाई करनी है, तन्ने एप्लीकेशन दे दी ना। अक्षय, तन्ने म्हारे पे इतना भरोसा कोनी के इसने खुद फांसी खाई। इस भरोसे ने तो नाश करा है। या सदा कहंदी रही, मैं इसने बोल्या करता कि तू घणी बोलै है, पर आज मेरे सहमी आ गई। तुमने यो बदला काढ़्या इसके गेल। बेटा। जनाब, रोज लड़ाई करया करते, मार पिटाई करया करते, जब इनकी पार कोनी बची ना, जो फांसी लटका दी। हम करया करते। तेरे आगे की बात है, तेरे आगे लड़े थी मेरे ते यार। पहले तम न्यू बताओ, तमने तारी क्यों या? पुलिस के हाथ की कार्रवाई है या? पुलिस ए तारती इसने आके नीचे। थारा कोई हक ना बनता। और तम कसूर में हो, तमने पहले तारी क्यों या? इब हमने अपनी कार्रवाई करन दो। तुमने बहुत गलत करा यो। हौलदार साहब, हमने तो किमे करया भी कोनी, न्यू खुद फांसी खाई। बस मेरे माँ बाप का के कसूर, के मेरा कसूर? तू के कहे, थारा कसूर कोनी? अगले ने दहेज का केस कर रखा है। हमने तो आज तक 5 रुपये कोनी मांगे जी किसे, बिदा भी लेके राजी कोनी। अब दहेज की कहो। थारे कहे तै कोई कोनी माने, सारे सबूत थारे खिलाफ जा रहे हैं। अर इब तो सजा ही होगी। म्हारा तो कोई कसूर कोनी जी बाकी, लेकिन देखियो मेरे माँ बाप, इनने के बिगाड़ा है? मैं तो चलो ब्याह रखा हूँ उसका। समझूं, मेरा नाम तो पावे पावेगा, बेचारा का नाम तो कटवा दो जी। बात तो बन सके है, बाकी तू समझदार है। मैं कर दूंगा जी जुगाड़, एक बार आप तै मिल लूंगा मैं। भागवान, छोरे ने देख कितनी कुर्बानी दी है, तफ्तीश में दोनों बूढ़े बूढ़ी लिकड़वा दिए। ठीक। स्याणा, मैं तो न्यू कहूँ सूं, उसका भाई तै बात कर ले अक्षय तै, किमे ले दे के ना पैंडा छूट जावे। करांगे। सब किमे इनका भूखा सै। देख स्याणी, इबे एकदम ताते घाम में बात कोनी हो। मेरा एक मित्र है उस गांव का। वो छोरा समझदार सै, जै मान जावे। मैं उसने भेजूंगा, दिखाओ मना ल्याओ तो। उसकी गांव में अच्छी चल है। ठीक है सर। देख ले, एक बार अक्षय धोरै फोन मिला रही, मान जा तो, रिश्तेदारी का मामला है। अक्षय बेटा। हाँ, बोलो। अक्षय भाई, जो होनी थी होगी, होनी बलवान हो है। होनी थी होगी? होनी बलवान कोनी, तमने बलवान बना दी। बेटा, देख ले, कुछ ले दे के समझौता हो जा। ले दे के समझौता हो जा? हाँ, किमे भाई। के बात मौसा, कती बिक ग्या के तू भी? भाई, दहेज का केस लगा रख्या थमने। हमने लगा रख्या है? थमने मारी क्यों? उस बात का जवाब था थारे पे? बेटा, हमने कोई दहेज की डिमांड तो कोनी करी थी। तो मारी क्यों? के कसर छोड़ दी थी हमने? देख बेटा, सच्चाई का तन्ने सारा बेरा है। हमने सच्चाई का बेरा है? जब मन्ने सच्चाई का बेरा पाटता, तो उसे टाइम ना कार्रवाई कर देता मैं। बेटा देख, रिश्तेदारी का मामला है, अपनी बड़ी रिश्तेदारी खूब सै। देख ले बेटा, तू भी समझदार है। रिश्तेदारी जब थी, जब मेरी भाण थी, ये मेरी भाण नहीं तो रिश्तेदारी किसी? बेटा, रिश्तेदारी कदे खत्म कोनी होंदी। अरे मौसा, थमने शर्म आनी चाहिए थी, पूरे 25 लाख रुपये लगा दिए थे ब्याह में, अरे फिर भी भूखे रह गए थम। बेटा देख, 25 लाख हमने के मांगे थे? तमने लगाए ने, भोभा भरया ना थारा, कि ताकि काल ने दिक्कत ना आवे। ना बेटा, ये तो लड़के वाले की वैसे भावना होती है। भावना किसे की ना होंदी, लेकिन बेटी वाला जोर लगा दे है, ताकि काल ने तो कोई दिक्कत ना आवे। देख बेटा, थमने जोर लगाया, ना थारी जमीन बिकण दी, ना थारे किल्ले बिकण दिए, थमने अपना मर्जी तै लगाया था, थारा जोर था तो लगा दिया। इन बातां ने छोड़, मैं कहने का मतलब, हमने कमी के छोड़ी थी जो थमने यो गंदा कर्म कर दिया? बेटा, हम के बतावां, हाँ, कोई कमी कोनी छोड़ी बेटा, एक या कमी और दूर कर देता। ना मौसा, या कमी दूर ना होया करे। बेटा, मैं अपना छोरे की कसम खाऊं, हम तन्ने किसे लागां हाँ बेटा, उसमें तो गुस्सा बहुत घणा था और अपना आप उसने यो कदम ठा लिया। और बेटा देख, तेरे पायां में पड़ूं हूँ मैं, हाथ जोड़ूं हूँ और म्हारी इज्जत बचा ले तू। बेटा, जो तेरा खर्चा लाग्या है, 25 लाख बताओ है, तन्ने और दे देंगे। और बेटा, यो फैसला कर ले। मौसा, किसी की जान की कीमत ने रुपया तो नहीं लगाई जाया करे। हाँ, मानू हूँ, थम इसे कोनी, पर मेरा भी दर्द समझो, मेरी भाण जा रही है। पर ठीक है, जितनी कहो आप, कोई ना, कर लेंगे फैसला। बेटा, तन्ने म्हारी बात मान ली, तेरा बहुत बड़ापन है। अर बेटा, जिंदगी भर मैं तेरा इस बात का आभारी रहूँगा। बेटा देख, तेरी भाण तो हम वापस ल्या नहीं सकते। अर रही बात या, जिसे सां तेरा आगे सां हम। मान गया छोरा? स्याणी, छोरा मान तो गया, पैसा जुगाड़ करना पड़ेगा। करांगे। मैं मेरे भाइया धोरै फोन कर द्यूं सूं, किमे कुलदीप धोरै पड़े सैं, किमे आप जुगाड़ करो। तू चिंता ना करे स्याणी, 100 गज का प्लाट भ्याणी पड़्या है और उसका थमने कोनी बेरा, वो बेच देंगे आपां। थम करो, किंघा तै भी करो चाहे। आपां रिश्तेदारां तंग कोनी करां। के काम आओगा प्लाट, बता? कोई बात कोनी, बिकता है बिकेगा, पहले यो जुगाड़ करके ना थम करो। बिक जाएगा, तुरंत बिक जाएगा। ठीक सै, ले दो चार घाट में चला जाएगा। हाँ, वो तो करना पड़ेगा, मजबूरी है। बड़ी होनी लाग गई या तो। अरे। चलो, ये टेंशन ना रहा कर, 10-20 दिन में छोरा बाहर आ जाएगा। टेंशन है? हाँ। छोटी सै के या, बहुत बड़ी टेंशन सै। अर या भी उनकी भलाई सै जो मान गए, अर मान जाएंगे जब ये हाथ में दे देंगे। मान जाएंगे छोरा, उन्ने एक बात कह दी ना, लोह की लकीर है, मेरा यकीन है। बकाणी बहुत सै बाहर के रिश्तेदारी, इस बहम में मत ना रह जाइए। छोरा कोनी माने बे काई। चलो ले, मेरे ठीक विश्वास से। है। खामखा रुपये लगाए बाबू, 25-30 लाख रुपये। अच्छा बेटा, पैसे तेरे तो अच्छे हैं मना। पड़्या रहूँ भीतर, जिंदगी तो क्या खराब। खातर है पड़े रहा? तेरा बापू जिंदा है, न्यू कोई हल्की फुल्की बात ना समझिए बेटा, म्हारी क्या गलती थी? तो जिंदगी तो खराब हो ली बाबू, के बाहर के भीतर। किम्मे ना बिगड़्या है, दिल माड़ा नहीं करा करे। तेरी माँ तो मिले देख। तू गई है? तू गया है जिब का है? आ गया। हाँ। बेटा। बेटा, माड़ा मन क्यों करे है? तेरे बाबू का दिल देख, एक रात भी नहीं सोया तू जा पाछे। बस बेटा। दिन रात मन्ने एक कर दिया। बैठ। ना। ना बेटा, बैठ। बेटा, माड़ा मन ना कर, हैं? कोई बात को। बिना गलती के भी सजा भुगतनी पड़ी माँ। बेटा, भगवान देखे है, आ गया बाहर। के करा भगवान बाबू, बदनामी होगी सारा। बदनामी झूठी हुई है। कौन मानना है, सच्ची है, झूठी है बाबू? अच्छा, भगवान तो देखा है ऊपर, बंदा ना मानो। बेटा, सब किस्मत की खेल से। बस बेटा।